जोहार संगवारी हो, आज हमर हरे राजभाषा दिवस, छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस माने 28 नवंबर के। अउ एमे छत्तीसगढ़ी छात्र संगठन जेन हे आज सुग्घर रायपुर के वृंदावन हॉल म, जेन सिविल लाइन थाना स्थित हे, उहाँ सुग्घर एक ठन आयोजन करे हे छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के। अउ हमन ह जात हन हमर टीम संग उहें राजभाषा आयोग म, अउ आप मन संग गोठ बात करबो, जम्मो हमर जतना भी साहित्यकार मन आही ओखर मन संग, अउ जेन अभी वर्तमान के अध्यक्ष हेबे माई मुड़ी एमए छत्तीसगढ़ी के, ओखर संग गोठ बात घलो कराबो आप ला। त चलो संगवारी हो, चलथन हमन ह एमआर वृंदावन हॉल। चलो संगवारी हो, लगथे मीटिंग चालू हो गे, हमन ह लेट हो गे हवन। अउ चलो आप ला मिलाथन, आज सुग्घर इहाँ मीटिंग होवत हे, देखो मीटिंग रूम। अउ आ जाओ, आ जाओ, आ जाओ। दूल्हा रहिस कुसवा अउ दुल्हिन पीर बिटकारी। दूल्हा रहिस कुसवा अउ दुल्हिन पीर बिटकारी। मरत ले दहेज देके तोपिन अंधियारी। मरत ले दहेज देके तोपिन अंधियारी। अउ नेंग जोग मा कोनो ह नइ सूतिस रात मा, वो तो अच्छा होगे मैं ह नइ गेंव बरात मा, वो तो अच्छा होगे मैं ह नइ गेंव बरात मा। लुका के जुझवैया कतको हे, अपन पाछू मा लुका के जुझवैया कतको हे। अउ जात पात के धर झोलना राजनीति झोलत हे। अउ सुपह चुपे चाप हावय चलनी हा बोलत हे। अउ सुपह चुपे चाप हावय चलनी हा बोलत हे। अउ भूखहा के मुंह के कौरा सब झटको झटको हे, अउ अपन पाछू मा लुका के लड़वैया कतको हे। छत्तीसगढ़ी ला सुघर बचा के रखव, अउ जेन भी ये छत्तीसगढ़ी महतारी के सेवा मा आही। माने भाषा तो वही बहता नीर हे ना, अपने आप वो आकार बनाही ना। तुलसीदास जब तो लिखिस हे रामायण ला, अतेक बड़े ग्रंथ ला, तब वो टाइम कब मानकीकरण हो गइस ओकर बाद? कहाँ होइस पूरा इतिहास में? 500 साल के इतिहास में अवधी मागधी मानकीकरण ही नहीं होय। लेकिन मरत हे तेहा ओकर नाम लेकर के हजारों आदमी, लाखों आदमी जीवत हे। तो वो सब झंझट में मत पड़ो। ये तोला आश्चर्य होही, मैं लिखे हूँ आर्टिकल में, ये बैठे आहे केवट समाज से। केवट समाज में जब भोजन होथे, बहुत झन ला भेजे भी हूँ। जब मैं बैठता हूँ, चूंकि केवट समाज के बहुत करीब हूँ, तो बैठबे तो मनाही, तो वो कोदई, कोदई लो, कोदई लो, भात ला कोदई कथे हूँ, भात लो नहीं कहा हूँ। कारण कि गरीब परिवार हे, बहुत निम्न तह से आए हैं, वो जमाना में भात खाना बड़े आदमी के काम हे। हमन कोदई खाबो, भात ला कैसे खाबो? हमन तो छोटे आदमी हैं, ये भाव हे। दूसरा, वो मिर्चा दे बर चिंगरी लो, चिंगरी लो, बामन समाज में कही तो कही के देखते हैं, चिंगरी लो कि कही देख लो, ये कैसे का हाल होही वो? पागल हो जाही आदमी मन कि चिंगरी कैसे ला रहा है करके। तो कहने का मतलब भाषा कहाँ चलती, तेला देखना ते। एकर अलग भाषा हे, सामने बैठे तेकर। ये मिर्चा चिंगरी कहाथे, अउ ये चिंगरी के नामे से भड़क जाही। तो फिर भाषा, तो अतेक पिचकाट में मत पड़ो, ये मैं कहत हूँ। ये पिचकाट में पड़े के जरूरत हे। सामर्थ्यवान रचनाकार बनो। आपको इतनी बड़ी रचना करनी है, अगर आप अपने हिस्से का काम अगर आप करना चाहते हो, तो आप इतनी बड़ी रचना करिए कि सब बात, माने उड़ा देथे सब बात हे। जब सफलता मिलथे अउ कोई बड़े बात आथे, तो सब नानमुन बात के कोई महत्व नहीं रहा। एक दूसरा, किसान जीवन ऊपर जौन मन भी, चाहे लक्ष्मण के भी उदाहरण दें, ओकर दें, एकर दें, ओकर दें, एक संकलन बनना रहिस हे। बस पहले जी मैं आते यहाँ आवत रहे तो ख्याल हे कि किसान सीधा उतर के एकदम करता है। वो संस्कृत के आचार्य हे, वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। इतना छंद लिखा है वो। वो लिखिस हे, हर एक कांड में छंद लिखे हे। वो बताइस कि मैं संस्कृत का आचार्य भी हूँ, ये मत समझना कि मैं संस्कृत नहीं जानता। मैं संस्कृत का पंडित हूँ, लेकिन मैं संस्कृत को छोड़ के आम आदमी जिसको जानना चाहिए, राम के संघर्ष को, राम के बहाने इस मुगल काल में राम के बहाने हिंदू धर्म को कैसे बचाना है, वो काम मैं करूँगा। तो वो तब वो लिखे हे। और उस समय कतेक उदार बादशाह भी रहिस हे, जो वो बहुत इज्जत भी दिस, लेकिन वो इज्जत मिलही या ओकर हत्या हो जाही, एकर कोई, दोनों बात रहिस ओ टाइम। लेकिन शहादत दें, अपन हिम्मत से सामने आवे, भाषा ला लेकर के उतरे ही सो संस्कृत से, ओकर मल स्नान कराए गिस, ब्राह्मण मन बहुत ओकर विरोध करिन, तभे वो लिखिस कि मांग के खइबो, मसीत में सोइबो, लेबो को एक न देबो को दो। अरे भाई, जब आप लोग विरोध कर देंगे, अब मेरा समाज जब मुझे त्याग देगा, मैं तो वैसे ही अपने बचपन से दुखी हूँ, मेरा तो कोई सुख है नहीं, पत्नी ने त्याग दिया तो मैं इधर आ गया। तो अगर आप ज्यादा तंग करेंगे तो मांग के खाऊंगा, भिखारी, मैं ब्राह्मण आदमी हूँ, मांग लूंगा, और मस्जिद में सोऊंगा, मांग के खइबो, मस्जिद में सोइबो, लेबो को एक, ना किसी का देना है, ना किसी का लेना है। मैं राम काज नहीं छोड़ सकता, मैं जनता की भाषा में लिख के ही रहूंगा। किसान ला महत्ता दे के सत्ता में आए हे वर्तमान सरकार, आए, कोई बात नहीं, विरोध की बात नहीं। किसान ला महत्ता दे के आए, नहीं आए? किसान जीवन ऊपर सबसे पॉपुलर और सबसे बेहतरीन गीत जो हमन सुनथन, वो कौन है? धन धन रे मोर किसान, तोला मैं जाने संगी, तै तो धरती के भगवान। ये गीत ले एको पैसा महत्व दीस क्या सरकार? जब तैं धरती के भगवान माने हस वो किसान ला, तब तैं सत्ता में आए। तो वो यही बात ला कहते हुए एक आदमी अमर रचना करके चल दिस, तेकर पूछे हे कोनो कि राजभाषा आयोग पूछे हे, कोनो कवि बताइस कि पूछो हे, नहीं पूछे। तो कोई जाए, जेमा हमर कुर्सी मजबूत होए, संस्कृति मजबूत होए, भाषा मजबूत होए, ये सब थोड़े सोचना है। सोचना ये है कि हमर कुर्सी कैसे मजबूत होए, हमर बहुमत कैसे आवे। ये में ओमन परेशान रथे, पागल रथे। तो ये भाषा के बात काबर करे हमन? लेकिन एक समय आही, समय बदल जथे। ओकर बाद वो एक समय आही कि बिना छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़ी संस्कृति और भाषा के बिना कुछ नहीं होए। ये जो आज बेईमानी है, ये जो आज छद्म है, ये सब खत्म हो जाए। तो मैं ये कहना चाहता हूँ अपन बात ला समाप्त करते हुए कि जोन भी आदमी मन छत्तीसगढ़ी के लिए काम करे अपन अपन क्षमता के मुताबिक, ओकर भाजपा ह कर दिही का एदे काम ला, दे रहे कांग्रेस से हो जाही का, कि वो खड़े रही जनता पार्टी में, वो राजनीति नहीं करे। वो पूरी तरह से, एक ठन गाना है कि तै सन्यासी हो गए रे बेटा, काकर बर बेटा तै सन्यासी हो, गाना तो मैं और कहे भी एक बार, ये गीत ला सुनथंव महाराज तो तोर आथे तै छत्तीसगढ़ के लिए सन्यासी हो गए। तो भाषा के लिए जो आदमी मन ह काम करते हुए त्याग करे, हरि ठाकुर जी के, पवन दीवान जी के, पूरा एक पूरा बहुत नक्षत्र मंडल ते मन काम करे, ओकर त्याग और तपस्या व्यर्थ नहीं जाए। एक तरफ सत्ता है जोन अपन होशियारी से अपन काम करथे, एक तरफ आम आदमी के प्रतिनिधि है जोन मन अपन जीवन के ला बर्बाद कर दिन, अपन आप ला बर्बाद कर दिन, लेकिन वो बर्बादी है यूं ही नहीं जाए, वो आग जलत हुए भीतर में, तेकरे ओकरे मन के परिणाम की स्थिति ये मन एमे करिन छत्तीसगढ़ी में, अन्यथा दूसर में कर सकत रहिस आसानी से। आखिरी बात ये, जी के जो पद है, वो में वो लिखे है, वो में लिखे हुआ कि ये जानिए है, मोर हीरा गंवा गे, मैं मुड़ पटक पटक रोले पत्थरन में, मोर हीरा गंवा गे वन कचरन में है। वो धर्मदास के पद है, वो हरि ठाकुर लिखे हो कि पद वो धर्मदास के, तेला पंथी के कलाकार मन अपन तरफ ला के ओका एलाबोरेट करके और बढ़ा करके पंथी गीत बनाई। मतलब, तो मैं कहना का चाहता हूँ कि यहाँ के पहला जो फिल्म चलत रहिस हिंदी के, मनु नायक अगर चाहतिस तो कोनो फिल्म में वो स्पॉट बॉय होतिस, चाहे वो कहीं होकर के सहायक डायरेक्टर होके वो बम्बई में रह जातिस, सब सक्षम आदमी रहिस वो। लेकिन वो एक अपन भीतर एक भावना लेके गिस अउ कहि देबे संदेश पिक्चर ल बनाइस हो। बनाइस तो रफी ल भी गवाइस, एला भी गवाइस, कल्याणपुर से गवाइस, तो बहुत काम करे। लेकिन सबसे बड़े बात जो ओहर होइस, करे, बहुत ही विचित्र बात है कि मनु नायक के पुरखा मन छत्तीसगढ़ के, लेकिन ओमे जो गीत लिखिस तेन है यहाँ का आदमी नो है। कते विचित्र बात है। हनुमंत नायडू गीत लिखिस ओमे। और वो यहाँ का आदमी नो है, छत्तीसगढ़ी मूल नो है वो। तो हमर दादा, हमर बबा, हमर पुरखा अगर छत्तीसगढ़ी है, तेकर सेती हम ऐसा ऐसन बात नहीं है। कतेक पावरफुल गीत लिखिस वो आदमी है। यहाँ के नो हनुमंत नायडू शीर्षक से लगा, ओकर सरनेम से लगा थे। दूसरा बात ये कि एक आदमी यहाँ आइस, जौन हिंदी और छत्तीसगढ़ी में बहुत सम्मानित होइस, वो छत्तीसगढ़ के साहित्यिक पुरोधा कहलाथे आज भी, छत्तीसगढ़ी भाषा के भी और हिंदी के भी। नौकरी करे बर, रोजी रोजगार बर रहिस इहाँ। वो लिखिस एक कविता कि प्रलोभन थे मगर मन के नियम संयम नहीं डूबे। हमारे लिए भी प्रलोभन थे, मगर मन के नियम संयम नहीं डूबे। आस्था के द्वीप सुंदरतम नहीं डूबे। यहाँ तक कि पागल अंधेरे की जरा सी घुड़की पर सूर्य भी डूबा, वहाँ हम नहीं डूबे। कौन लिखा है इसको? नारायण लाल परमार। ये नारायण लाल परमार, वो आदमी जो रोजी रोजगार तलाशते हुए आया, वो आदमी किसी प्रलोभन के साहित्यिक, सांस्कृतिक रूप से कोई बढ़िया चैनल काबर नहीं चला, जो हमर संस्कृति ल जतने के काम करे, ये सब मुर्दा मन ला मौका देवय, इकर मन के अनुभव सुनन। अभी परदेसी राम वर्मा जी के आदरणीय के हम व्याख्यान सुनत रहेन, मंत्रमुग्ध हो गए। हमला तो चाहिए कि कुछ ऐसे आप लोग आयोजक बनो जो एकाग्र वक्तव्य के सत्र रखो। अब एक आदमी ल पूरा पूरा 1 घंटा, 2 घंटा दे बोले के लिए, भूमिका के लिए। बृहत अनुभव है, 50-60 साल के लेखन कम होथे का? 50-60 साल के लेखन ला बोले के लिए, समझाए के लिए, ओला कम से कम 2-3 घंटा टाइम चाहिए। मैं यही चना के भाजी गेहूं मैं मन से, अनबोलना काबर होए सैया तै मोर से, अनबोलना काबर होए सैया तै मोर से, मैं तरस तरस रही जइहों बिगर बोले से। ये हमर छत्तीसगढ़ी के नाचा गीत के एक परी वाली धुन जो शुरुआत। अनबोलना काबर होए सैया तै मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। अनबोलना काबर होए सैया तै मोर से, जो तै कहिबे सैया उही मैं करिहाँ हो, जो तै कहिबे सैया उही मैं करिहाँ हो, बासी अउ चना के भाजी खाए बर दइहों, बासी अउ चना के भाजी खाए बर दइहों। अनबोलना काबर होए सैया तै मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। छंद के छह से अवगत कराई है, छंद कैसे लिखा जाता है, कैसे गाया जाता है, किस छंद को कैसे गाया जाता है। तो ये रसमय जो छंद लेखन है, वास्तव में अद्भुत, अद्भुत। गुरुदेव के आशीर्वाद से जतका भी मैं छंद लिखे हूँ ना, अंतस एकदम खुश हो गए कि घर के मन कहिथे, "और क्यों नहीं लिखते?" तो जौन चीज से लगातार जुड़े रहिहो ना, तो जुड़े रहिथो। अउ कहूँ छूट गए, थोड़ा तारतम्य बिगड़ गए, तो फिर वो गड़बड़ हो जाथे। तो वास्तव में जौन अच्छा काम है, ओला कभी छोड़ना नहीं चाहिए, प्रयास कभी छोड़ना नहीं चाहिए। तो प्रयास अभी तक जारी हवय। मरिया के पाठ जब मैं पढ़ात हूँ, कक्षा 10वीं में हवय, जिंदगी फेर चमक जाए, भगवती लाल सेन। अब मया ला देख के दाई ओ, तोर मया ला देख के दाई, आथे रोवासी ओ, अब्बड़ मिठाथे दाई, तोर नून बासी ओ, अब्बड़ मिठाथे दाई, तोर नून बासी ओ। देख डरेंव दुनिया ला दाई, तोर अचरा ले छोटे ओ, तोर अचरा ले छोटे। तोर मया ला कोनो नी पावे, बड़ मीठ लबरा होथे ओ, बड़ मीठ लबरा होथे। सब अंग भींजे तोर मया मा अब्बड़ मिठाथे दाई तोर नून बासी ओ। अब्बड़ मिठाथे दाई तोर नून बासी। लहुट आ रे लइका अपन अंगना। जब ले छोड़े अपन घर अंगना, ओल पाके सबो ला पोगरा लेन परदेसिया। लुट गे सरबस, लुटा गे मान गुमानी, पर बर अपने ला, पर बर अपने ला लतियाए परबुधिया। कहत रहिन हे जेला धान कटोरा अब तो बाँचे नहीं, लागत हे दाई के कोरा। तैं लहुट आ रे लइका अपन अंगना। मैं छत्तीसगढ़ी ला जीथों अउ छत्तीसगढ़ी बर मरहूँ, अतका मैं जानथों। तो बाबू के नाम मैं जेन सोचे हूँ, वो है अंतस। ठीक है, अंतस। बहुत बढ़िया। नोनी के नाम से अरपा, बाबू के नाम धरबो अंतस। हर व्यक्ति के अंतस के भाव निकलथे कभी भी, हर जगह अंतस शब्द के प्रयोग होथे। अउ मोला नहीं लगे कि आज तक कोई अपन लइका के नाम ला अंतस रखे होही। तो आप सब जन के सामने में, आगू में मैं अपन लइका के नाम ला धरत हूँ अंतस। आज से मोर लइका अंतस के नाम से जाना। जोहार। संगवारी हो, हमर मन संग हेबे एमए छत्तीसगढ़ी के माई मुड़ी ऋतुराज साहू जी, अउ ओखर ले जानथन कि एमए छत्तीसगढ़ी ह आज छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के दिन राज कार्यक्रम रखे, त ये कइसन सोच अउ का विचार ले रखे हेबे ऋतुराज सर? राजभाषा दिवस ह छत्तीसगढ़िया मन के तिहार हे, और हमन तो डिग्री धरे हन, तो हमर ये तो जलसा हेवे। हमन नहीं करबो तो कोन करही? ये मकसद से कार्यक्रम करे हन। बड़े-बड़े सियान अउ सियनहिन साहित्यकार मन ला बलाए हन। एक जगह जुरिया मिलिया के छत्तीसगढ़ी के गोठ बात करत हन, छत्तीसगढ़ी के दशा अउ दिशा कइसना होना चाहिए। आज तक जेन हे 2007 से एला दर्जा मिले हे, फिर भी ये पूरा राजभाषा नहीं मिल पाए हे, न शिक्षा में हो पात हे, न काम काज में हो पात हे, न एको जन एमए छत्तीसगढ़ी वाला मन रोजगार मिल पाए हे। तो ये दशा अउ दिशा देहे के करे के काम ये आज के जलसा करही, ये मकसद से हमन आज कार्यक्रम करे हन। नवा सरकार गढ़ही, नवा सरकार बिना छत्तीसगढ़ी के कइसे नवा छत्तीसगढ़ गढ़ डारही, यही लो हमन देखथन। एमए छत्तीसगढ़ी लगातार छत्तीसगढ़ी बर संघर्ष करत हुए भुइयां से लेकर सदन तक लड़ाई लड़त हे, और हमला निश्चय ही विश्वास हे कि अवइया दिन हे बिना छत्तीसगढ़ी के कोनो सरकार नहीं तर सके। बहुत सुघर। गुरुजी, त हमन जानना चाहबो कि राजभाषा आयोग घलो हे, जेन छत्तीसगढ़ी भाषा बर छत्तीसगढ़ में बूता करत हे, त ओखर भूमिका अउ आपके भूमिका अलग-अलग हे कि एके ढंग के हे? देखो, जब राजभाषा बनाए गे रिहिसे और ओकर गठन 2008 में करे गे रिहिसे, तीन ठन संसो फिकर ला करके सरकार करे रिहिसे कि ये पाठ्यक्रम ला बनाही, सरकारी बूता में करवाही, आठवीं अनुसूची में कराही। लेकिन 15 बछर बीत गे हे, मोला नहीं दिखत हे कि ये तीनों मकसद में कामयाब हो पात हे। आयोग ह जेन हे अपन दायरा में बूता करत हे, एक संज्ञान लेके बूता करत हे, लेकिन जेन होना चाहिए, वास्तविक में होना चाहिए, जेन गुरेज नहीं करना चाहिए, जेन बात में शिक्षा, सरकारी बूता और रोजगार के माध्यम और आठवीं अनुसूची बर ये बूता ओती पहल नहीं दिखत हे। एकरे बर ये युवा संगठन, युवा एमए छत्तीसगढ़ी संगठन ह भुइयां में उतर के सरकार तक बूता करत हे और प्रयास करत हे कि ये जेन भाषा कलपत हे, रोवत हे, ओला एक उम्मीद के दायरा मिल जाए, एक विशेष ठौर मिल जाए, जैसे आन प्रांत में वो भाषा ला चिन्हारी मिलथे, हमरो चिन्हारी ला लेखन अउ एकरूपता मिल जाए। अउ गुरुजी, हमन सुने हन आप ह एमए छत्तीसगढ़ी के जेन छात्र हेबे, लइका मन जेन रविशंकर ले पढ़ के निकले हे, ओमन ला वादा करे हव कि ओखर मन के रोजगार के जेन साधन हे, वो एमए छत्तीसगढ़ी छात्र संगठन ही निकालही, एखर बर काय कहना चाहत हव? देखो, साहित्यकार कलम से लेखन करत हे, आयोग ह संज्ञान में लेके अपन बूता करत हे, सरकार अपन योजना ला लेके बूता करत हे, आखिर ये बीड़ा ला उठाही कोन? आखिर ये बोझा ल उठाही कोन? 2013 ले जब करे हुए त आदमी के कई झन के उमर पहा गे हे, कई झन अउ कुछु में हो गे हे। तो हमन ये बीड़ा ल उठाए हन कि ये एक रोजगार के विकल्प के रूप में सरकार कर प्रस्ताव लाबो। और कब तक नहीं होही? जनसैलाब लाबो, भुइयां के लड़ाई लड़बो, डंडा खाबो, जेल जाबो, कोनो दिक्कत नहीं है। अगर ये सब प्रयास से, सामूहिक प्रयास से अगर हमर छत्तीसगढ़िया मन ला रोजगार मिल जाही, तो हमर एमए छत्तीसगढ़ी संगठन ह इही दिशा में प्रयास करत हे कि 2013 ले जब छत्तीसगढ़ी खुले हे, तो ओमा रोजगार के विकल्प होना चाहिए। जैसे हिंदी में होथे, अंग्रेजी में होथे, संस्कृत में होथे, तो हमरो भाखा में हमला रोजगार मिलना चाहिए। ये मुहिम ल लेके हमन एमए छत्तीसगढ़ी के पूरा 500 लइका मन ह घर ले किरिया खा के निकले हन, जब तक रोजगार नहीं, तब तक सरकार ल जियन खान नहीं देन। बहुत सुघर संगवारी हो, हमर जेन एमए छत्तीसगढ़ी छात्र संगठन के मीडिया प्रभारी अउ अध्यक्ष जी ले आप ल मिलाए हन हमन ह। अउ हमर जेन संगवारी मन हे, ओखर से बात करबो। फिर एमए छत्तीसगढ़ी छात्र संगठन एकमात्र ऐसे छात्र संगठन संगवारी हो, जेन पूरा 2 करोड़ के आबादी वाले छत्तीसगढ़ म, जेन अपन माई भाखा छत्तीसगढ़ी बर लड़त हे, वो ए युवा संगवारी मन हे, आज के लइका मन हे, जेन मन ह अपन भाखा के पीरा ल समझत हे। त हमन तो अतने कहना चाहबो संगवारी हो कि आपो मन ह, जेन हमन ल सुनत हव, ओमन ह अपन भाखा ल बउरे में कोनो भी प्रकार के लाज झन बरव। आप